ॐ हनुमते नमः ॐ अञ्जनासुनवे नमः ॐ धीमते नमः ॐ केसरिनन्दनाय नमः ॐ वादात्मजाय नमः गुणाय नमः ॐ वानरेन्द्राय नम ॐ विरोचनाय नम ॐ सुग्रीवसचिवाय नम ॐ श्रीमदे सूर्यशिष्याय नम ॐ सुखप्रदाय नमः ॐ ब्रह्मदत्तवराय नम ॐ ब्रह्मपूताय नम ॐ ब्रह्मर्षिसन्नुताय नमः ॐ जितेन्द्रियाय नमः ॐ जिदाराधये नमः ॐ रामदूताय नमः ॐ ॐणोत्कडाय नमः ॐ सञ्जीवनीसमाहर्त्रे नमः सर्वसैन्यप्रहर्षकाय नमः ॐ नमः ॐ अशोकवनिकाच्छेदिने ॐ सीतावात्सल्यभाजनाय नमः ॐ विषीदद्भूमितनयार्पितरामाङ्गुलीयकाय नम ॐ चूडामणिसमानेत्रे ॐ रामदुःखापहारकाय नमः ॐ मक्षहन्द्रे नमः ॐ विक्षतारिणे नमः ॐ त्रिणीकृतदशाननाय नमः ॐ कल्यकल्पितमहोदधै नमः सिंहिकाप्राणनाशनाय नमः ॐ सुरसाविजयोयवेत्रे नमः ॐ सुरनरार्चिदाय नमः ॐ जाम्बवन्नुतमाहात्म्याय नमः ॐ जीवितावहलक्ष्मणाय नमः जम्बुमालिरिपवे नमः ॐ जम्भवैरिणे नमः ॐ सात्वसनाशनाय नमः ॐ अस्त्रावध्याय नमः क्षसारिसेनापतिविनाशनाय नमः ॐ नमः ॐ बालानलसुशीतलाय नमः ॐ वानरप्राणसंदात्रे नमः ॐ बालिसूनुप्रियङ्कराय नमः ॐ महारूपधराय नमः ॐ मान्याय नमः ॐ भीमाय नमः ॐ भी भीमपराक्रमाय पराक्रमाय नम ॐ भीमदर्पहराय नम ॐ भक्तवत्सलाय नम ॐ भर्सिदाशराय नम ॐ रघुवंशप्रियंकराय नमः ॐराय नमः ॐकराय नमः ॐ भरदार्पितसन्देशाय नमः ॐ भगवत्श्लिष्टविग्रहाय नमः र्जुनध्वजवासिनी नमः ॐ तर्जिताशरनायकाय नम ॐ महदे ॐ महामधुरवाचे नम महात्मने नमः ॐ माधरिष्वजाय नम ॐ मरुन्नुदाय नम ॐ महोदारगुणाय ॐ मधुवनप्रियाय नम ॐ महाधैर्याय नमः ॐ महावीर्याय नमः ॐ मिहिराधिककान्तिमते नमः ॐ अन्नदाय नमः ॐ वसुदाय नमः ं वाक्मिने ॐ ज्ञानदाय नमः ॐ वत्सलाय नमः ॐ वशिने नमः ॐ वशीकृताखिलजगते नमः ॐ वरदाय नमः ॐ वानराहृदये नमः ॐ भिक्षुरूपप्रतिच्छन्नाय नमः ॐ अभीतिदाय नमः ॐ भीतिवर्जिताय नमः ॐ भूमिधरहराय नमः ॐ भूदिदायकाय नमः ॐ भूतसन्नुदाय नमः ॐ भुक्तिमुक्तिप्रदाय नमः ॐ निर्जितराक्षसाय नम ॐ वाल्मीकिस्तुतमाहात्म्याय नम ॐ ॐ अनुकम्पानिधये नमः ं पम्बातीरचारिणे नमः ॐ प्रदापवदे नमः ॐ ब्रह्मास्त्रहदरामादिजीवनाय नमः ॐ ब्रह्मवत्सलाय नमः ॐ जयवार्ताहराय नम ॐ जेत्रे जानकीशोकनाशनाय नमः ॐ जानकी रामसाहित्यकारिणे नमः जनसुखप्रदाय नमः ॐ नमः ॐ बलवीर्यगुणाधिकाय नमः ॐ रावणालयमर्दिने रामपादाब्जवाहकाय रामनामलसद्वक्त्राय रामायणकथादृताय ॐ रामस्वरूपविलसन्मानसाय नमः रामवल्लभाय नमः